बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। प्रदेश म एक कति शाला प्रवेशोत्सव मनाए जात हे, फेर सूरजपुर जिला के ग्रामीण क्षेत्र म जब स्कूल ही बंद पड़े हे, त शाला प्रवेशोत्सव कैसे मनही? खड़ोली गांव के शासकीय माध्यमिक स्कूल के शिक्षक के मनमानी ले स्कूल खुले के 3 दिन तक स्कूल खुले ही नइ हे, त लइका मन स्कूल कैसे पहुंचही? सब पढ़व, सब बढ़व के स्लोगन सूरजपुर म केवल गांव के दीवार तक ही सीमित रह गए हे। जिहां ओड़गी ब्लॉक के प्राथमिक शाला असना ढोंडी अउ माध्यमिक स्कूल खड़ोली के तस्वीर जिला के शिक्षा विभाग के जिम्मेदार मन के पोल खुलत हे। 24 जून ले स्कूल शुरू हो चुके हे अउ शाला प्रवेश उत्सव भी मनाए जात हे। फेर ओड़गी ब्लॉक के ए स्कूल मन के त ताला ही नइ खुलत हे। लइका मन अभी तक गर्मी के छुट्टी मनावत हे, त शिक्षक मन घर म बइठ के अपन जिम्मेदारी पूरा करत हे। अइसन म स्थानीय ग्रामीण त नाराज ही हे। उहें, गांव के सरपंच भी मीडिया के आय के बाद अब विभाग के उच्च अधिकारी मन ले शिकायत के बात करत हे। क्या नाम है? सुरेश। कौन से कक्षा पढ़ते हो? पाँचवीं। गुरुजी लोग नहीं आते हैं। तो स्कूल कब से खुला है, मालूम है? पता नहीं। स्कूल नहीं पता है? कौन से स्कूल में पढ़ते हो? स्कूल का नाम मालूम है? खड़ोली गांव में ही ना? जी। ये जो पीछे तुम्हारा स्कूल है, वही स्कूल है? ये बार। सामने वाला है? तो नहीं आए हैं? मामला के जानकारी मीडिया ले मिले के बाद जिला के सीईओ ह जांच कर कड़ा कार्यवाही के बात करत हे। सर, अभी तो मैं सुबह अभी 11 बजे पहुंचा हूँ यहाँ, तो कोई गुरुजी टीचर नहीं दिख रहे हैं। तो कहाँ, कितना कितना क्लास यहाँ संचालित होता है? यहाँ पहली से दूसरी तक, पाँचवीं, आठवीं। आठवीं तक संचालित होता है? हाँ, आठवां तक। और कितने बच्चे होंगे लगभग? यहाँ बच्चे तो बहुत होंगे। तो अभी तक कोई सर नहीं पहुँचे हैं? कोई सर नहीं पहुँचे हैं। तो आपने बात किया है किसी शिक्षकों से? हाँ, किए हैं कि वो टाइम में आइए, पढ़ाइए। तो बोले कि ठीक है, हम पढ़ाएंगे, देखेंगे। तो मतलब मनमानी कर रहे हैं सर लोग? मनमानी कर रहे हैं। और क्या आप उच्च अधिकारी लोग से आप शिकायत करेंगे मामले में? हाँ, करेंगे। देख रहा हूँ, कुछ आज देख रहा हूँ, फिर कल से इसको शिकायत करूँगा ऊपर से, गुरुजी नहीं पहुँचने के कारण क्या समस्या है। नहीं। सर, रायसरा और खड़ोली गांव है, जहाँ तक अभी तक सर स्कूल खुले नहीं है सर, किस तरह से देख रहे हैं सर? आपके माध्यम से जानकारी प्राप्त हुई है और निश्चित तौर पे शिक्षा के क्षेत्र में प्रशासन सतर्क है। अगर यह जानकारी सही पाई जाएगी तो सब पूरे स्टाफ का आज दिनांक तक का अवैतनिक किया जाएगा, साथ ही उनके खिलाफ अनुशासनात्मक कार्यवाही। बहरहाल, नगरीय क्षेत्र म त विभाग शाला प्रवेशोत्सव मना के सुर्खी बटोर लेथे, फेर गांव म शिक्षा के बदहाली ल दूर करे बर कब तक जिम्मेदार मन के नींद खुलही, ए देखे वाला बात हे।